हे कहाँ रे गिरलई नथिया, कहाँ से गिरलई है चाचा जी, कहाँ से गिरलई है, कहाँ से गिरलई है, बुझल है यहाँ के, कहाँ से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा, कहाँ से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा, कहाँ गिरलई टीकावा, कहाँ रे गिरलई नथिया, कहाँ रे गिरलई नथिया, कहाँ से गिरलई है। एक बार हो सब ताली बजबियो। कहाँ से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा, कहाँ से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा। की कही थी पाई देवे लगे बउआ के पापा दी बहुत बहुत धन्यवाद। और बरुआ के चचा गगन यादव जी हुनका दी 501 टका के पुरस्कार, और ये बरुआ के पिताजी हुनका दी 501 टका के पुरस्कार। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। हाँ, कहाँ से गिरलई है, कहाँ से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा, कहाँ से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा, अंगना गिरलई टीकावा, ओ तोर गिरलई नथिया, ओ तोर गिरलई नथिया, पलंग से गिरलई है, पलंग से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा, पलंग से गिरलई है मच्छरदानी सुतल पियावा। केकरा भेटले अहाँ के भेटले, केकरा भेटलई है ई चचा के भेटलई है मच्छरदानी सुतल पियावा, केकरा भेटलई है मच्छरदानी सुतल पियावा, सासू के भेटलई टीकावा, ननद के भेटलई नथिया, ननद के भेटलई नथिया, सौतिन के भेटलई है, सासू के भेटलई टीकावा, हे ननद के भेटलई नथिया, ननद के भेटलई नथिया, सौतिन के भेटलई है, सौतिन के भेटलई है मच्छरदानी सुतल पियावा, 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 सौतिन के भेटलई है। बाद में हमरे भेटलई है मच्छरदानी सुतल पियावा, आ बालों जैसा बाल नहीं है,
चुपचाप बैठो। शैम्पू शैम्पू करता है ए बूढ़ा जक्सन सजाइला, ए बूढ़ा जक्सन सजाइला। एक बार ताली बजा दियो तो चाचा जी के लेल। ए बूढ़ा जक्सन सजाइला फिर ना आइहे जवानी, ए बूढ़ा जक्सन सजाइला फिर ना आइहे जवानी, आइहे जवानी फिर ना आइहे जवानी, आइहे जवानी फिर ना आइहे जवानी। ए बूढ़ा चश्मा लगाइला, ए बूढ़ा चश्मा